के मिलन के लिए वहां से चल पड़ता है। मन मन में विचार करता है कि जाणा नौटंकी के देश, यो मिलावे शिव जी। न्यू नहीं बेरा था कि जाणा, न्यू बेरा था मुल्तान शहर है, राही का नहीं बेरा था। चलता चलता मुल्तान शहर के नौलखे बागों में पहुंच जाता है। संध्या का, शाम का समय होगा, जैसे अब समय है। न्यू सोची, भाई आगे के बेरा कितना सफर होगा, क्यों ना यहीं विश्राम किया जाए। वहीं रुकता है। दादा ने बताया है, गौर करियो रागनी पे, शाम का समय कौन सी कौन सी चीज बंद हो जाती है, यहाँ विस्तृत रूप से वर्णन किया दादा ने। सारे सुणनिए बैठे हो, तर्ज भी रागनी भी दोनों सुणन की। क्या बता दिया? बहुत अच्छे। ए रे चढ़ा रे आल कसी। मेरी काया के मेरा पुरजा पुरजा गेरा फिर। फिर चढ़ा रे आल कसी काया के। मेरा पुरजा पुरजा गेरा, न्यू सोची थी फूल सिंह ने कर बागां में डेरा। मेरा चढ़ा और पुरजा पुरजा गेरा, न्यू सोची थी फूल सिंह ने कर बागां में डेरा। न्यू सोची थी फूल सिंह ने कर बागां में डेरा। चढ़्या आल कस काया के मां, पुरजा पुरजा घेरया, न्यू सोची थी फूल सिंह ने कर बागां में डेरा। हमारे आदरणीय लगभग बचपन से हमारे साथी और इस गाने बजाने में भी हमारे साथ बहुत इंटरेस्ट रखते हैं पंडित जी महाराज रमेश शास्त्री जी, 100 रुपये से मान सम्मान आशीर्वाद देते हैं। विप्रगण को बहुत बहुत धन्यवाद है। हमारे साथी कलाकार भाई विकास निडाना, जिन्होंने दो बहुत सुंदर प्रस्तुतियां आप लोगों के बीच में दी हैं, 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। कृष्ण शास्त्री जी हमारे नजदीकी गांव कसून से 51 रुपये से मान सम्मान देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। पहले नंबर पे संध्या समय, सांझ के टाइम के के हो जाए? अरे संध्या समेरे अरथ सूरज का, वो भी थमे थमे चले रे। संध्या समेरे पवन मंद हो जा, दरखत भी कम हाले रे। दिन भर पक्षी उड़े बतेरे, कसर उड़न में घाले रे। फिर अंडे बच्चे रहे आलणे, संध्या समय संभाले रे। अंडे बच्चे रहे आलणे, संध्या समय संभाले रे। ये जीव अर जंतु पशु पखेरू। ओ जीव अर जंतु पशु रे पखेरू। सब चाहते रैन बसेरा। अरे न्यू सोची थी फूल सिंह ने भाई कर बागां में डेरा। गुरुजी के बड़े भाई आदरणीय कृष्ण चहल जी, ताऊ जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। पूरे किसान आंदोलन में लगातार जितने दिन भी आंदोलन चल्या, हर रोज हमें आशीर्वाद देने वाले आदरणीय सत्ताराम जी, ताऊ जी खटकड़ से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। हमारे आदरणीय सांगवान साहब खापड़ से 51 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। हमारे छोटा उचाना गौशाला के मुनीम जी रमेश जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और छोटी सपना नाम काढ रख्या हमने ताऊ का, बड़ौदी से ताऊ किताबा। एक बार छोटी सपना खातर भी जोरदार ताली बजाओ। और देखा, देखो को फोन कर दिया, छोटी सपना भी आओगी, आड़े है सपना। देखो बुला ले किसे ने। 51 रुपए से मान सम्मान करते हैं ताऊ जी को, बहुत बहुत धन्यवाद। और हमारे इस गायन कला में जिन्होंने भरपूर सहयोग आशीर्वाद दिया है, दिन रात हमारे साथ जिनका जुड़ाव है, हमारे आदरणीय बड़े भाई और दादा भी, भाई भी, सारे नेग पुगा दे है, आदरणीय भागीरथ शर्मा जी, वेद प्रकाश अलीपुरा जी के शिष्य हैं, 100 रुपए से आशीर्वाद देते हैं। पंडित जी, एक बार जोरदार तालियां बजाओ। बहुत अच्छे कलाकार भी हैं, जो हम गा रहे हैं, न्यू मान लो भागीरथ गाण लाग रहा है, इसमें और हमारे में कोई फर्क नहीं है। हमारे आदरणीय रामफल चहल कोटड़ा जी, 1100 रुपए पहले, 100 रुपए से और अपने बच्चों को हौसला अफजाई देते हैं, मान सम्मान करते हैं। ताऊ जी के लिए बहुत बहुत धन्यवाद है, जोरदार तालियां बजाओ एक बार। खटकड़ गोत के हमारे आदरणीय ताऊ जी बधाना से, उल्टा बता गया नाम, 51 रुपए से मान, कोई नहीं, कोई नहीं, लिख दिया, लिख दिया भाई मैं। 51 रुपए से मान सम्मान, बहुत बहुत धन्यवाद। नंबर 2 पे जीव और जंतु पशु पखेरू सब चाहते रैन बसेरा। संध्या समय और एक चीज थम जाती है। वो फूल सिंह भी एक दरवाजा दिखाई दिया बाग का, दरवाजे पर जाके बोल मारण लग गया। के बता दिया? अरे दरवाजे, अरे दरवाजे पे जाके देखा। ओ दरवाजे पे जाके देखा। दरवाजे पे जाके देखा, फाटक लाग रही सै, फाटक खोलो, फाटक खोलो, है कई बै बोल दई रे। आया सूं मैं घणी दूर का, दारुण विपत सही रे। ओए बागां का रखवाला माणस बाग में सै के नहीं सै रे। ओ बागां का रखवाला माणस बाग में सै के नहीं सै। वो कई बै बोल्या मंदा, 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 मंदा। ओ कई बै बोल्या मंदा, मंदा। फिर ऊंचे सुर में तेरा, अरे न्यू सोची थी फूल सिंह। अरे हो, नीले गगन के तले। अरे हो, नीले गगन के तले। मेरे अपने गांव से आदरणीय रणधीर चहल जी, हमारे बहुत अच्छे साथी सहयोगी, जो लगातार हमसे जुड़े रहते हैं, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। उधार कोनी दादा, आज कोनी करां उधार। चलो, आपका ही है सब कुछ। आदरणीय भाई नरेंद्र खटखड़ साहब, हमारे गौशाला के उप प्रधान, अर यो भी मन्नै ला लिया अपणे आली पैड़ा में। ना तो इसका जी लागदा यू खुड़का सुणे बिना, अर ना लागदा म्हारा। मन्नै अर इसनै न्यू बेरा पड़ ज्यो भाई सांग चाल रहे हैं तिगड़ाणे, अर चाहे उसतै भी आगे कड़ियां चाल रहे हों। इतना शौकीन है भाई, अर फिल्मी रंगों का शौकीन है, ज्यादा सुणा दिया मन्नै यू। अर पूछूं भी के फिर लास्ट में कौन सा रंग था तेरे पे, और पे नहीं, और तो सब नै बेरा। भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। एनके स्टूडियो मढ़ाना, भाई नरेश कौशिक, जो बहुत अच्छा कंटेंट हमारी हरियाणवी संस्कृति के लिए यूट्यूब पे लेके आते हैं। आप लोगों से प्रार्थना है, एनके स्टूडियो यूट्यूब चैनल को शेयर, सब्सक्राइब और लाइक जरूर करें। 51 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। दीप स्टार 13, दीप स्टार 13 यूट्यूब चैनल, भाई 51 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। भाई बीएलडी स्टूडियो, बीएलडी म्यूजिक और पुनिया रागनी चैनल, सभी यूट्यूब चैनलों का हमारे यहाँ पहुँचने पर बहुत बहुत हार्दिक अभिनंदन, स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद है। 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं, ले लूंगा, कदे न्यू सोचो तो उधार होगी। और दादा सजन शास्त्री 500 रुपए से मान सम्मान करते हैं पार्टी का, एक बार जोरदार ताली बजाओ। थोड़े कोनी मांगां, हम भी सीख गए। और हमारे छोटे बेटे अरमान कलोई, एक बार जोरदार ताली बजाओ। जितना छोटा दिखे यू उतना ही खोटा है। जो गावैगा छोरा रबड़ ज्यूं बधै है। बहुत बहुत शुभकामनाएं छोटे बेटे के लिए। 100 रुपए से मान सम्मान करते हैं। परमात्मा से अरदास है इस बच्चे की हजार उम्र हो। हमारे बीच में आदरणीय सत्यनारायण शर्मा जी, बैठो, विराज जाओ, आसन ग्रहण करो। और भोंगरा से नरेंद्र जी आदरणीय ब्लॉक समिति मेंबर हमारे बीच में पहुंचे हैं। एक बार हृदय तल की गहराइयों से स्वागत। ओम प्रकाश शर्मा जी के सुपुत्र नरेश जी, ओम प्रकाश शर्मा जी जो विश्वविख्यात समाज सेवी हैं, उनके सुपुत्र आदरणीय नरेश जी हमारे मध्य में पहुंचे हैं। उनसे भी, आप भी आ जाओ, आप भी बैठ जाओ। पुनिया साहब हमारे बीच में पहुंचे हैं, बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय दादा ओम प्रकाश जी के सुपुत्र हमारे बीच में पहुंचे हैं, बड़ी बड़ी हृदय तल की गहराइयों से बहुत बहुत अभिनंदन है, धन्यवाद। तीसरी कली में के बता दिया? अरे कद का रुक्के देणे लाग रहा, कुछ तै कहना चाहिए, कुछ तै धर्म गृहस्थी आला, कुछ म्हारा भी लेना चाहिए। आए गए अतिथि के बदले दुख सुख सहना चाहिए रे। बागां के रखवाले ने कुछ तै कहना चाहिए रे। बागां के रखवाले ने कुछ तो कहना चाहिए रे। तेरे के कानां में डंडे ठुक गए। के कानां में डंडे ठुक गए। मैं कद का न्यू रुक्के दे रहा, न्यू सोची थी फूल सिंह ने कर बागां में डेरे। छोरे। जो आदमी अतिथि सत्कार करता है, आए गए का सम्मान करता है, इज्जत करता है, तो उसके धन धान्य में परमात्मा चौगरदे तै बरकत करेगा। आड़ै दादा नै बताई, इसे ऐसे आदमी तो मिलते रहने चाहिए, क्यूकर इज्जत करनी चाहिए। हमारे बहुत अच्छे साथी मटका वादक, मेरा नाम लिकड़ गया भाई, मिस्टेक होगी, अजय भाई दालमवाला से 51-51 रुपए मेरे नाम से और भाई प्रदीप के नाम से, भाई बिरजू के नाम से, समस्त पार्टी के नाम से 151 रुपए से मान सम्मान करते हैं। परमात्मा से अरदास है कि आप अच्छी मेहनत करके इन सभी उस्तादों की तरह अपना नाम और परिवार का नाम रोशन करें। बहुत बहुत धन्यवाद। आखिरी नंबर पे के बता दिया? हमारे आदरणीय नरेश जी, 51 रुपए से, कोनी बोलना? ना, ना, इसका नाम मेरा गलती लागा है एक बार। के मैंने काका घर की वही काका लिखणिया। नन्ना, पिछले प्रोग्राम में भी दिए थे भाई 200 रुपये। अर न्यू बोल्या नाम तू गलत बोल गया। अर देगा ही 50 से पता लग गया, कर देंगे 200 पूरे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अरे आए का आदर कर ले, चलते नै शीश नवावै। कह तुलसीदास इसे बंदा तै मालिक रोज मिलावै। आए गए की टहल करे, नर पदम पदी पद पावे। मान सिंह शिष्य लक्ष्मी चंद नै तू सहज सहज समझावे। ओ मान सिंह लक्ष्मी चंद नै सहज सहज समझावे। ये रे इब चालण का टेम रहा ना। ओ इब चालण का टेम रहा ना। लोगो होता आवे रे अंधेरा। अरे न्यू सोची थी फूल सिंह नै, कर भागा मैं डेरा। गाना सुन। ओ लिखने वाले ने लिख डाले। ओ